कि जन जे कनक कहलू जान ओकर ये बेको इधर आओ। अरे हो जाइब सपना ससुर जाके अपना यही पर इधर लोगे सबके बजाओ। हो जाइब सपना ससुर जाके अपना ओकर बात हमके दिन रात कोई से देखबू जन जे करत कहलू जान ओकर जात कोई से देखबू जात कैसे देखलू जन जे करत कहलू जान ओकर जात कोई से देखबू जन जे करत कहलू जान ओकर जात देखलू। भोजपुरी प्रिंस बाबा दिवाकर बाबा भोजपुरी गौनिहार होके आ जे गौनिहार हिंदी गावेला हमरा उ बहुत निडर गौनिहार बुझाला कि ओकरा तनिको डर भय नहीं के काहे कि हमनी के भोजपुरी भाषा ऐसा न कि हमके कौनो भाषा गाइब जे त बुझाई कि भोजपुरिये में गावत है आ तबो भोजपुरी गौनिहार हिंदी केहू गावे त हमरा बुझाला कि उ निडर बा ओकरा एक चिंता नहीं के कि लोग का कहे त ई होके के चाहे। तू भइल अनुपमा भइली का लोग के ट्रेंड कइल बिक्कू जी हमारे हुए लकी स्टार है इनको हम लकी स्टार बोलते हैं। हो जाइब सपना ससुर जाके अपना हो जाइब सपना ओकर बात हमके दिन रात कोई से देखबू जन जे करत कहलू जान ओकर जात कैसे देखलू जन जे करत कहलू ओकर जात कैसे देखलू जन जे करत कहलू जान ओकर जात कैसे देखलू जन जे करत कहलू जात कैसे देखलू। लेकिन सब बात के एक पर आनंद भैया एक पे आ जाए एक पर है। लेकिन सब बात के एक जवाब बा। हाथना कहानी भइल हाथना कथा कहानी भइल ओकर एक जवाब बा। रात भर कथा भइल ओकर जवाब एक कि प्यार हम कइनी हमरा से इहे भूल भइल कि दिल जकरा से लगवनी उहे भूल गइल। प्यार हम कइनी हमरा से इहे भूल भइल। ना रोवे के नहीं थे। प्यार में अगर धोखा मिलता तो ये नहीं क्या सोचे के कि मैंने धोखा मिल गई आ हम अकेले हो गए बल्कि एक एक बात सोचे के बाद जानता रुका अनुपमा आज सब के हो जाई पारा पारिए बाबुआ अरे सब के हो जाई पारा अंजलि अंजलि बाबा चल गए। सब केहू जाई अंजनी बाबा बुझाता कि हमें निकल गए सब केहू जाई पारा पारी बबुआ ए बीजी बबुआ हैं देखो
सब केहू जाई पर पारिए बबुआ माई गई बबुआ गई है माई गई बबुओ गई है माई गई बबुआ गई है माई गई बबुओ माई गई बबुआ गई है। हमरा लगे गावे के स्टेमिना नहीं है आज काहे कि 24 घंटा हमरा पानी पियला हो गई खइला तो दूर के बात बस जब सब सूत के उठल बानी कथा पर बैठल बानी खाली अब 95 जन होला उ खइले बानी आ एकरा बाद ऑन दाना से हमरा पानी से भेंट नहीं हमार नीरज भैया आशीर्वाद देले बानी तो भैया आशीर्वाद देले बानी तो हम दोनों तीनों आदमी संगे में अपन कतना आई अपन देखल लोग माइयो गई बबुआ गई है माई गई बबुआ गई है। हमारा गोविंदा बबुआ हमारा छोट भाई बारे पुरस्कार धनी हरे जहनम आज हम जियतनी त माई के पुण्यतिथि मनावतनी कजन हमार के मनावेल भैया यही में दुल्हन हो वाला मार्जिन सुन ले रही यही मंच के नहीं यही पर फादर के आदर मदर के कदर एगो गीत यहाँ अब तो पिछला साल अनुपमा बिकू गोलू के कहना पे एगो हम गीत गा दिले रहे तो लेकिन ये दोस्तों खत्म सब कुछ भैया प्रिंस भैया साफा खत्म प्रिंस भैया माफी बगवे माफी वही गाना लास्ट वही गाना अच्छा दो लाइन अमित कहले बारे तो दो लाइन ये कर गीत कके देखो दुनिया में बड़ा दो लाइन वो गीत अच्छा बा बिना रिदम काहे से कि भैया ए जे भी जतना लोग बा जे भी अपना माई से प्रेम करे एक बार ताली बजा देबे पुष्पा फिल्म धनो बबुआ हमर जो यह मत ना तब प्रतिष्ठा हमर चल जाए भैया दो लाइन हम एगो बात कहब कि कब्र की आगोश में जब थककर सो जाती है माँ तब कहीं जरा सा सुकून पाती है माँ क्या चीज है ये उन बच्चों से पूछो जिनकी मर जाती है। रत्नेश भैया तने मंच पर आज लास्ट आज हम लोग ये शुरू में बोलेंगे लेकिन ऐसा माहौल नहीं बना इसके लिए सॉरी। अच्छा माहौल मन में बन रहा है जब जब कहे थे हाँ कि फादर के यादा ए मदर के कदर ए फादर के आदर मदर के कदर कोके देखो जिंदगी में कोके देखो जिंदगी में बड़ी सुख पाईमा एकरा बाद कोनो काम नहीं करे खाली ओतने करबा सुखे सुख बा फादर के यादा मदर के कदर फादर के आदर मदर के कदर माई ना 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 आनंद भैया समय नहीं है लास्ट लास्ट काहे कि हम रोगा सब के भी सब कबे से आइल बनी सबे भले देरी से बजावे के शुरू करले भाई लेकिन कलाकार के मन हार जाला बैठला से बजावला से मन ना हारला ना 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 ये यहाँ जगह है नहीं एकदम साफ आई कि क्या हसादर नयतना क्षमता ना समाई माई के ऐसन ममता ई लाइन के
जोड़ा नहीं थे। एक बार और ही लाइन में कि कहाँ सागर में वाह हमारा अपने भैया है बहुत बहुत पुरस्कार बाबा परसा क्षेत्र में कबो प्रोग्राम होते प्रभाकर बाबा अमित तहार अनुपमा सोनहो जब हल सोनहो भैया के मेडिकल दुकान में रुक के 5 मिनट चाय नाश्ता क के तब हो जाते वो हमार दुकान है गरखा में हल हमरा भोला बाबा से मिल के जाए पुछरी कर जाए हल त मैं बिपिन चाचा बारे पुछरी से तनी पश्चिम जाए तो अरविंद भैया बारे वो सब पश्चिम जाए हल त गोल्डन भैया बारे हमार गुरु का कहाँ सागर में ना समाई माई के ऐसन ममता छछना के बाया जइब जे गाया छछना के बाया जइब जे गाया हलचल पर भाकर सु हलचल शिव कुमार सु अरे कतही न पाइबा आइए वो काम करबा तो सुखे सुख बा कि फादर के यादा अमदर सबके हो जाई पारा परिए बाबूआ सबके हो जाई पारा परिए सबके हो जाई पारा परिए बाबूआ सबके हो जाई पारा परिए धनु हवे कद में जाता नहीं वहां के रिसीव करो